भगवान की लीला देखो, उद्यालक ब्रह्मा के बेटा, पढ़ लिख के होशियार, अउ ओती राजा रघु के बेटी चंद्रकला, दुनों झन सग्यान हो गे। पढ़ाई पूरा करके वो अपन घर आ गे। अब एती ब्रह्मा के बेटा पढ़ाई पूरा करके आवत हे, तब जवान हो गे हे। कोन ह? ब्रह्मा के बेटा। कइसे होत हे? खजानी बटात हे का? राधे राधे। श्याम से मिला दे। अइसे बात। भगवान की लीला देखो, राजा रघु बेटी घर आ गे, माता पिता के चरण वंदना कर सुंदर महल निवास करे हे। लेकिन ब्रह्मा बेटा जवानी के रंग चढ़े हे, डिग्री डिप्लोमा लेके आवत हे। त मन ह चंचल रथे। जवानी में कदम रखे रहे नी, त मन ह चंचल रथे। हाँ, तुलुल मुलुल तुलमुला। त ब्रह्मा के बेटा आवत उद्यालक ह। हाँ, आवत, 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 एती ओती ल देखत, देखत, एक ठन रुख ल देखिस, त का देखिस? तोता मैना की सुंदर जोड़ी, दोनों बिहार जी कर। तोता मैना की सुंदर जोड़ी। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। जय हो। तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। बोलो शंकर भगवान की जय हो। ब्रह्मा के बेटा एती ओती ल देखत ताकत आवत रहय, अचानक एक तोता मैना के जोड़ी ल देखिस ब्रह्मा के बेटा उद्यालक। त दुनों बिहार करत रहय, दुनों तोता मैना के प्रेम जोड़ी ल देख ब्रह्मा के बेटा के मन में इच्छा जाग गे। का? यहाँ से जाना है, यहाँ से जाना है और पिताजी को मनाना है। गृहस्थ बसाय के तोता मैना के जोड़ी के प्रेम व्यवहार ल देख उद्यालक के मन में हो गे, मेरा भी एक ऐसा जीवन होगा, मोरो जीवन साथी होही। इहां ल जाहूं, अब उद्यालक का सोचत हे, इहां ल जाहूं, पिताजी ल पांव परहूं अउ डिग्री ल देखाहूं, प्रमाण पत्र ओइला, खुश रह बेटा कही, अउ का लागही कही ना इनाम में, त मोर बिहाव कर दे कहूं। देखे, ब्रह्मा के बेटा ला तोता मैना के जोड़ी देखिस, वो दुनों के मया प्रेम ला देखिस, ताने कर बिहाव करे के मन हो। जाके ददा ल कहूं, मोर बिहाव कर दे, चक्कर को दिन को। इद्दे पढ़ के आहे, एको ठन नौकरी बर फारम वारम नी भरे, अउ सीधा बिहाव कर। एको ठन तो वैकेंसी देख लेतिस जी, बेरोजगार हे, बिहाव करूंगा कहा। बोलो बजरंग बली की जय हो। परमात्मा के लीला देख, ब्रह्मा के बेटा आइस उद्यालक, प्रणाम पिताजी, खुश रह बेटा। छाती में पोटार लिस अब्बड़ दिन में, बचपन के गे हे जवानी में आत। माता के प्रणाम करिस, आगे बेटा, सुखी रखे भगवान तो। तोर पढ़ाई लिखाई पूरा हो गे? उद्यालक कथे, हाँ मैया, पूरा हो गे। जिहां तक उहां कक्षा हे, सब ल पढ़ के पास हो गे। अब ये दे प्रमाण पत्र, डिग्री, डिप्लोमा। देखिस ब्रह्मा गा, हाँ, अव्वल दर्जा में पास होय, नंबर 1। खुश हो गे ददा। हाँ बेटा, बेटा हा बने पढ़ लिख के होशियार, जगत में नाम कमाही, ददा के छाती फूलथे। लखन सिया रामचंद्र की जय हो। किसका बेटा है यार? अरे मेरा बेटा है, वो मेरा बेटा है। अब घुरवा तीर में परे हे त काकर बेटा है रे, तीन चार रापट देव तो। त ओकर ददा देखिस, मारन दे दो कहा ला कही अउ रेंग दिस। बोलो बजरंग बली की जय हो। उद्यालक पढ़ लिख के होशियार हे, पिताजी ल प्रणाम करत पिताजी कथे, हाँ बेटा, जइसे सोचे रहे तइसे ते बढ़िया पढ़ाई लिखाई, खुश हों मैं तोर पढ़ाई। अब बोल, तोला का चाहिए? वो तो कहिस खुश हे, का चाहिए? त वो रद्दा बर सोचे, बिहाव कर दे कहूं। बोल लगा, अब तोला का चाहिए? ब्रह्मा कहाथे, दुनिया के विधाता, का चाहिए, का चाहिए? त वो सोचे रहिस अंते कर, का चाहिए, का चाहिए, कहि पारिस, का चाहिए? त बोल लगा, का चाहिए? गुड्डू दे दे मोला कहि दिस। बोलो बजरंग बली की जय हो। बिहाव कर दे कहूं केहे रहिस, का चाहिए, का चाहिए कहोय में, गुड्डू दे दे कहिस, तथास्तु कहि दिस ब्रह्मा, तथास्तु। तथास्तु कहिस, तेकर बाद ओकर बेटा कथे, पिताजी, काय थू बद्दा। ब्रह्मा कथे, हमर लिस्ट म थू बद्दा नइ हे बेटा। त काबर थू बद्दा कथस? मैं बिहाव कर दे कहूं कहत रहेंव गा, गुड्डू दे दे हो। ब्रह्मा कथे, मोर निकले जबान झूठ नइ होय। जा, पहिली तोला बेटा मिलही, बाद में ते छोकरी देखबे, आखिरी में तोर बिहाव होही। लखन सिया रामचंद्र की जय हो। उल्टा गंगा, पहिली तोला बेटा मिलही, बाद में ते छोकरी देखबे, बाप ले पाछू बिहाव, बिहाव। छोकरा कथे, उसने कइसे फबही गा? पहिली कइसे बेटा? ते तो मांगे हस गुड्डू दे दे, तोला मिल के रही। मोला नइ होना, ते नइ होना कबे तब होल मिलही। ब्रह्मा के बचन निकल गे। हाँ। त पहिली बिहाव कर दे न गा। त ते पहिली बेटा मांगे हस बेटा, पहिली तोला बेटा मिलही। उद्दे आहे, ब्रह्मा के बेटा नाराज होगे, ब्रह्मा बर। त ते कहि देते एकदम कोई, मोर बर बिहाव नइ हो कहिथे, गुड्डू मिलही मोला का। तोला मिलही माने मिलही। त मोर तो बिहाव नइ होय गा, त बोल तोला मिलही। छोकरा के दिमाग बिगड़ गे, उद्दे पढ़ लिख के आय रहा। ते यदि ब्रह्मा अस, त महूं तोर बेटा हूं किहिस। ललकार दिस। कइसे तोय मोला बिना बिहाव के बेटा देबे, देख लूं किहिस। मोला बिन बिहाव के कइसे बेटा देबे, देखथों, देखथों किहिस अउ घर ला छोड़ के रेंग दिस, रेंग दिस घर ला छोड़ के। अउ जंगल में जाके तपस्या में बइठहूं किहिस सोचत हे, काकरो छोकरी डहन ला मैं नइ देखहूं त कहां ले गुड्डू पाहूं का। अउ रेंगत रेंगत जात हे, त रेंगत रेंगत जात हे, त ओला एक ठन कथा सुरता आगे, एक ठन सत्य घटना। का घटना? राजा हा पेट में रिहिस, लखन सिया रामचंद्र की जय हो। राजा हा गर्भ ठहर, संसार में अनहोनी हे नी। माता मन गर्भवती होथे अउ संतान जनम देथे, लेकिन भागवत में कथा हे, राजा हा गर्भ ठहर गे। बोलो शंकर भगवान की जय हो। उही बात ह ओला सुरता आवत हे, इसने बिन बिहाव गुड्डू मिलही कहि दिस, इसने में तो मिही गुड्डू, कइसे करों? हमर ददा बड़ ढंग के कहि दिस। त एक झन राजा रिहिस, अरे इवरनाथ राजा रहे, संतान बिना जो तरसा है। यज्ञ की रचना करते हैं, अरे आशीष सबसे लेते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। एक राजा रिहिस इवरनाथ, ओकर कोई संतान नइ होइस, त गुरु मन के कहे से यज्ञ करिस, त यज्ञ कुंड कर 9 दिन तक मानस जग करिन अउ एक ठन लोटा म जल भर के उही यज्ञ कुंड कर राखिन, 9 दिन में ये दवई पानी बन जाही। लखन सिया रामचंद्र की जय हो। सिद्ध कर दिन ओला, अउ एक लोटा पानी ल उकर मंत्र आवाहन करके राख दिन। अउ 9 दिन तक मानस जग पूरा होइस, अउ आखिरी के दिन रात किन यज्ञ समापन के बाद सब कोई यज्ञशाला म सुते रहय। बोलो बजरंग बली की जय हो। अब वो का नियम बना हे साधु मन, महाराज मन, काली सुत उठ के रानी ह नहा खोर के आही, त ये मंत्र पढ़ाए हुए जल ला ओ रानी ल पियाबो, तहन भगवान ओकर ऊपर दया करही। वो गर्भवती, सब यज्ञ के फल उही पानी म हावे, संकल्पित जल। रात किन सब सुते हे मानस जग के यज्ञशाला में, त राजा तक सुते रहा, राजा तक सुते। अब कार्यक्रम झरथे ते दिन के नींद ल का पूछबे, सब बुता झर गे त चिमकदार भी नइ जागे। काम जब तक के चलत रथे नहीं, तब तक के नींद नइ आय। काली अइसे करे बर हे, काली वइसे करे बर हे, अउ सब बुता झर गे त फलाट। मानस जग पूरा हो गे रहाय। काली नहा खोर के रानी ल दवाई पियाना रहाय बेटा बर, संतान पाय बर। अउ एक लोटा उही जल ह माढ़े, उही म दवाई बने। राजा तक सुते मानस जग के पंडाल में। अचानक आधा रात के राजा ल पियास लागिस, पियास। अउ लाइन गोल रहिस होही, अंधियार। त राजा पानी टमड़ा, पानी तक राखे रहे गा लोटा में, पियास ही लागथे कि अक्सर लोटा में पानी। त अंधियार में टमड़त टमड़त ओ लोटा ल नी धर के राजा हा मानस जग के कुंड कर माढ़े हे तेन लोटा ल धरिस, अउ ओमे सब्बो पानी ला पी दिस, अउ रात किन राजा सुत गे। बिहनिया किन सब जागिन, नहा खोर खुराक सब आइन, संत महात्मा चंदन चोवा सब लगा डारिन। अब पूजा पाठ के सामग्री आगे, राजा रानी स्नान नहा धो के आगे, ओकर बाद यज्ञ महाराज के पूजा अर्चना करिन। हाँ, अब 9 दिन के फल लोटा के जल में समा हे, ओला रानी ल पियाओ। त लोटा ल जाके देखिन, लोटा जुच्छा, पानी कहाँ गिस? त जे महात्मा आय रहा यज्ञ करे बर ते अपन चेला मन ल कहा, रात किन कोनो उठ रहे हो का? चेला मन कथे, मोर तो एक्के नींद होइसे। ते ह, मैं जिसने पर रहे तिसने सुते। कोई उठे हो? कोई नहीं उठे हन कहा हे? मानस जग के पंडाल में सुते रहिन ते मन, हमन कोई नहीं उठे हन। त पानी ल कोन पी दिस? पानी ल कोन पी? राजा कथे, मैं उठे रहे हंव, पियास लागिस मोला, त मैं तो हमर राखे वाला लोटा ल पिए हंव। त कते कर राखे? देखिस त ओला जे राजा मढ़ा हे ते लोटा के पानी जेंव तेंव। महात्मा मन कथे, गड़बड़ हो गया। कइसे? ये पानी रानी पीतिस तहान संतान जनम दे रतिस, अब वो पानी ते पी दे। राजा डर्रा गे गा, कइसे होही? जे बुता रानी करतिस तेला ते करबे लखन सिया रामचंद्र की। हैं? बनाय गोठ नइ होय, भागवत के कथा हे, बोलो बजरंग बली की। जय हो। जे काम रानी कर रही रतिस तेला ते करबे। राजा रोय गा, का मतलब हे तुंहर के, का मतलब? अउ का मतलब? अब महीना बढ़िया। राजा धर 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 रोय, साधु महात्मा दान करिस, सब चल दीन। अउ सही में यज्ञ के प्रताप से राजा गर्भ ठहर गे। राजा गर्भ ठहर गे। एकाध महीना दरबार आइस अउ पेट ह बाढ़े चालू होइस। रानी, नी जांव, दरबार नी जांव, घरे में रह। अब रानी ओकर देख रेख करे। कहीं खाबे वो, कहीं खाबे? राजा कहाय, अमली लाटा ल मंगवा न। राजा कहाय, अमली लाटा ल मंगवा। रानी कहाय, अउ अमसुरहा बने लागथे डोकरी। कइसे छुही ल चांटे चांटे के मन होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जतका नारी मन स्वभाव आथे ते राजा ऊपर स्वभाव आथे, राजा गर्भवता। गर्भ ठहर गे। अरे महीना बढ़ने लगता है, अरे गर्भ जी बढ़ने। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। मेरे जीवन सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। बोलो शंकर भगवान की जय हो। जइसे 9 महीना पूरा होइस, राजा रोय गा, राजा खाना पीना छोड़ दिस। मैं नइ बाँचों, मैं मरहूँ का। राजा रोय, रानी मैं नइ बाँचों, मैं मरहूँ। तो 9 महीना होगे, कइसे करहूँ का। अउ सचमुच में भगवान के लीला देख, 10वाँ माह पुरते गर्भ में हे बच्चा तेहा चढ़े। राजा कहे नइ बाँचों, मरहूँ। तब भगवान ला याद कर, दया का, ये सब तोर खेल ए, मोला बचा, मोला एक ले दू भाग कर दे काय राजा। तब कोन प्रगट होइस? डॉक्टरइन मेकहारा ले। राजा इवरनाथ गर्भ बढ़ गे 10 महीना के, अब लइका ल जनम कराना हे, तब वो छोकरा हे, तब डॉक्टर पहुंचिस। कोन? अरे इंद्रदेव जी प्रकट हुए, संतान जन्म करवाने को इंद्रदेव प्रकट हो गए। अउ लइका ल कइसे निकालिस? छाती ल चीरिस, छाती ल फाड़िस राजा, सीना ल चीर अउ लइका ल निकालिस। अउ अइसे हाथ ल कर दिस, सिले सुलाए नइ लागिस। इंद्र हाथ ल फेर दिस, ओकर छाती फेर जुड़ गे। सीना फाड़ के बालक को बाहर निकाला गया। अब वो जतका बेर ले निकले, वो लइका रोय गा, बिकट रोय। काबर? महतारी मन कर भगवान ह ओकर खाए के व्यवस्था दे। अब एला रोय, राजा कहे, कइसे करों? ते कइसे करबे? ते कइसे करबे? त मैं कइसे करों? अब्बड़ रोवत, ते कइसे करों? कइसे करों? लइका जतका बेर ले जनम ले हे, तब ले रोतेच हे, काबर? दूध बर तरसत हे। तब लइका के रोना ल बंद करे बर इंद्र ह अपन अंगूठा ल वो लइका के मुंह म डारिस। इंद्रदेव, उही लइका जनम होय तेकर अंगूठा, मुंह म अंगूठा ल डारिस, तहन अंगूठा ल लइका चुचरत। अउ ओतकी बेर ओकर नाम धरिन। का नाम? मानधाता नाम, मानधाता नाम धरन जब लाग, मानधाता नाम। सत्संग में आना रे भैया, प्रभु गुण गाना। धुरवा की ओर से 50 रुपया सप्रेम भेंट हुए, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। सत्संग में आना रे भैया, राम गुण गाना रे। सत्संग में आना रे भैया, राम गुण गाना रे। जीवन बनाना रे भैया, जीवन बनाना रे। जीवन बनाना रे भैया, जीवन बनाना रे। सत्संग में आना रे भैया, हरि गुण गाना रे। सत्संग में आना रे भैया, जीवन बनाना रे। जय हो। सत्संग में आना रे भैया, राम गुण गाना रे। सत्संग में आना रे भैया, राम गुण गाना। बोलो शंकर भगवान की जय हो। वो बालक के नाम पड़िस मानधाता। बोलो मानधाता महाराज की जय हो। आज उही घटना ला ब्रह्मा के बेटा उद्यालक सुरता करत जात हे, बिन बिहाव के तोला बेटा दूहूं कहिके वरदान दे दिस मोर ददा, अउ मोला बिन बिहाव के बेटा नइ होना। तब तो उत्ता धुर्रा रेंगत जात हे, यदि तपस्या में बैठ जाहूं, तपस्या में बैठ जाहूं तब कइसे मोला बेटा दिही देख। चेतना निर्मलकर की ओर से 20 रुपया प्रभु चरण कमल श्रद्धा सुमन भाव समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की। जय हो। ब्रह्मा के बेटा का करिस, मुझे बिना विवाह के संतान नहीं चाहिए। अउ ब्रह्मा कहाथे, मैं बिन बिहाव के तोला बेटा दे के रहूं, मोर जबान निकले तेला मैं सत्य कर। तब ब्रह्मा के बेटा का करिस, एकांत जंगल में बइठ गे अउ तपस्या चालू कर दिस। यदि मैं तपस्या में बइठ जाहूं, त कइसे मोला बेटा दिही देखथंव। ते ब्रह्मा अस, त महूं तोर बेटा हंव। तोर जबान ला झूठ कर दूं। बिन बिहाव के ते मोला बेटा दे नहीं सकस। मैं तपस्या में बइठत हंव किहिस, अउ आसन लगा के जमा डरिस तपस्यारत। बइठ गे आसन लगा। ब्रह्मा के बेटा उद्यालक तपरत, तपस्या में लीन। भगवान भूत भवन भोलेनाथ के वंदना करत हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे, सदा वसंतम हृदयारविंदे। भवम भवानी सहितम नमामि, भवम भवानी सहितम नमामि। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। बोलो शंकर भगवान की जय हो। ब्रह्मा बेटा उद्यालक तपस्यारत होगे। का नाम बेटा? डागेश्वर और दीपक की ओर से 30 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम हे। बोल दो उनकी जीवन भक्ति की। बजरंग बली की। कइसे करथो वो? जय वय कहीं तो नहीं कहा दाई हो। बोलो बजरंग बली की, विश्वनाथ भोले बाबा की, बोलो भूतेश्वर महादेव की। चलो ताली बजा के दू घांव भजो। सुनना परत हे। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। फूलबत्ती बना दूं मैं। बोलो बजरंग बली की जय हो। ताली बजा के सब झन भजो। हाथ अइसे करो, अइसे। हाँ। अइसे, अइसे नहीं। स्प्रिंग ढीला हो जाही नहीं त। वो देने वाला दातार दे हे। दोनों हाथ उठा लो और एक दूजे से मिला लो और जमकर ताली बजा लो। त का होही? बजाबे त नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ उठा लो, एक दूजे से मिला लो, दोनों हाथ उठा लो, एक दूजे से मिला लो, जमकर ताली बजा लो, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। ओ नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। बोलो शंकर भगवान की जय हो। तपस्या म बइठ गे। कोन हा? ब्रह्मा के बेटा हा। कइसे ते मोला बेटा देबे? मोर बाप आय ते का होइस? महूं तोर बेटा हंव। अटा। लिखे हस जी। कुमारी रेशमा निषाद, बोधराज, डगेश्वर, टिकेश्वरी बाई, केवल राम निषाद, समस्त परिवार की ओर से 51 रुपया सप्रेम भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। हाय सेवा। भगवान के लीला देख, तपस्या म बइठ गे ब्रह्मा के बेटा। अब ब्रह्मा के बेटा तपस्या म बइठे, सटल हो गे आसन। ब्रह्मा देखे लगे, गड़बड़ हे, ये तो मोरे बेटा मोला लबरा बनाए बर जात। मोर जबान नी कटना चाहिए, मैं एला बिन बिहाव के बेटा दे के वरदान दे हंव। अब कहूं बिन बिहाव के बेटा नी मिलही, त ब्रह्मा के जबान झूठ हो जाही। ब्रह्मा कथे, नहीं, इसके तपस्या को भंग करना पड़ेगा। ये तपस्या में बइठे रहिस, मैं एला बेटा नइ दे सकों, मैं वरदान दे हूं, बिन बिहाव के बेटा देना हे। कैसे किया जाए? हाँ, कुंभकर्ण विश्वकर्मा के परिवार की ओर से 50 रुपया भगवान के चरण कमल श्रद्धा सुमन भाव। बोल दे उनकी ज्ञान भक्ति की जय हो। उद्यालक के तपस्या ल भंग करे बर स्वयं ब्रह्मा, देख बेटा तप करत हे अउ ददा उजारे ल जात। काबर ओकर तपस्या ल भंग नइ करही त ब्रह्मा लबरा हो जाही दुनिया में। ओकर जबान का कोई भरोसा नहीं बेटा। अपन बेटा ल बेटा होही किहिस, कुंवारापन में नइ मिलिस। लबरा भी हे ओकर बात के का। मैं दुनिया में मजाक बन जाऊं। तब विधाता आवाहन करिस, कोन ला? अरे अग्निदेव को ब्रह्मा तुरत प्रकट जी करते हैं। अग्निदेव प्रकट हो। अग्निदेवता प्रकट हो गए। प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम। काय आदेश? जाओ, मेरा पुत्र उद्यालक तपस्या में बैठा है, उसकी तपस्या भंग कर दो, भंग। हाँ, जाके भंग। आगी कथे, हव भंग। अग्नि देवता गिस, तपस्या में बइठे उद्यालक तेकर चारों डहन अग्नि प्रकट कर दिस। धक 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 आगी जलत। उद्यालक तपस्या करत हे, चारों डहन अग्नि भभक गे। इतना तेज ताव, लेकिन ये डोले ना, कुछ बोले ना, आँखी ल खोले। आगी बरत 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 थक गे। आगी कथे, हट न बुझा न, पसीना तक नइ छूटत हे, एला का काम के आगी बरे के। आगी बुझा बुझी के अपने बरिस अपने बुझा कहिस। ब्रह्मदेव प्रणाम। कइसे उठ गे जी? 10 निमस नइ होय गा। त बने नइ बरते रे, बिकट बरे ओला चरचराइच नइ। पसीना तक नइ छूटिस। आगी कथे मोर से नइ होय भई जात। तब तो ब्रह्मा, हाँ, वरुण देव प्रकट हो गे। वरुण देव, प्रणाम ब्रह्मदेव। काय आगे? जात रे कस के बरसबे। अच्छा पानी किरबे, कांप जाय। वरुण देवता कथे, मोला आदेश करत देरी महाराज, मैं अभी जाता हूँ, अभी जाता हूँ, ऐसा पानी बरसाहूँ, कांप जाही। कहाँ के तपस्या भंग। वरुण देवता आइस अउ अपन फोर्स ल चालू करिस। बोर, बोर। हाँ, असा गदगद, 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 गदगद पानी। अगल बगल नइ, ओकरेच ऊपर रुकोवत। मूसलाधार। ओए, अटा। हिले ना डुले ब्रह्मा के बेटा, चिट करेन पोट, ना आँखी खुले बइठे। पानी बरसत, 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 बरसत। वरुण देव कथे, पूरा टंकी छ खाली होइया। बंद कर दिस बोर ल वहू। आइस ब्रह्मा कर, ब्रह्मा जी प्रणाम, कइसे? वो तो टंकी सिरा गे। फिर ओला जान लागिन, कहीं नइ को जनी ददा, खूंटा ठेस के बइठे हे तइसे ला। टस ले मस नइ होत ब्रह्मा के बेटा के तपस्या। आगी अउ पानी हार गे ओकर तपस्या ल भंग करे बर। तब अंत में पवन देव ल याद करिस। पवन देव, हुकुम ब्रह्मदेव, जाओ मेरे पुत्र के तपस्या भंग कर दो। त आगी अउ पानी खड़े रहे। पवन देव अइसे करत चलत, अभी जाता हूँ। आगी कथे कुछ होने जाने वाला नहीं। का नाम? समीर की ओर से 50 रुपए भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की। अग्नि देवता ब्रह्मदेव ला प्रणाम करिस अउ रेंगे बेर ओ जावत पवन देवता तेला कहा, मत जा भैया, बेइज्जती निवान से, मैं बिकट बरे हूँ, कुछ नहीं होय। पवन देवता कथे, छोड़ ना, तुम लोग ऐसे तैसे भिखारी साहब काम करके आते हो और जबरदस्ती अपने आप को तोपचंद समझते हो। मैं जाता हूँ, देखो, उठा के पटक दूँ, कहा पवन देव। वो बइठे तेकर ले उठाऊंगा, पटक दूँ, कइसे नहीं जाग। चरे मरुत 49, 49 पवन के वेग चलिस, मतलब फुल पावर। एक्सीलेटर में लास्ट रथे नहीं ते। जितना पवन देख फुल पावर, ओतका 49 पवन के गति में हवा धुका, जेकर बइठे ते डारा, पतेरा, धुर्रा, माटी, छोटे छोटे गोटा पथरा मन तक उड़ात हे, करपता। ओकरे धान हा बइठे। पवन देव बइठे तेकर खाल्हेच म फोर्स मारे। वो खाल्हे ह खोदरा हो जात हे, बइठे ते खाल्हे खोदरा हो जात हे, फेर वो बइठे ते नी डोलत हे। पवन देव कथे, अलग टाइप के बइठे हे भैया, ये का हे? एकर बइठे अच्छा लगे। वहू आगे, वहू आगे। हाँ, तब जब आगी पानी हवा थक गे, तेकर तपस्या ल कोन भंग करही? अब कोन सकही? तब एके झन हे, अरे कामदेव को जी याद करे ब्रह्मा, कामदेव को जी। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। बोल दे शंकर भगवान की जय हो। ब्रह्मदेव कामदेव ल याद करिस, कामदेव प्रकट होगे, कहो ब्रह्मदेव, अरे न अग्नि, न वरुण, न ही पवन, ये तीनों हार गए, लेकिन तपस्या समाधिरत मेरे पुत्र का आसन नहीं डुला सके। त तें कार अपन बेटा के तप ल भंग करत हस गा? बताइस त ब्रह्मा, अरे मैं ओला बिन बिहाव के बेटा मिलही कहिके वरदान दे डारे हंव, अब वो नी चाहिए कथे, त मोर निकले जबान झूठ नी होना चाहिए, ओला मैं बेटा देख रहा हूँ, तेकर सेती जगात हंव, आँखी ल मूंद के बइठे रही त कइसे बेटा दूं? जा, कइसनो करके तपस्या ल भंग कर दे। त कामदेव कोन हे? कामदेव ह मन ल बेचैन करने वाला दवाई हे। कामदेव ह मन ल व्याकुल करथे, जे एकाग्र मन रही तेला खंडित कर देथे। बोलो शंकर भगवान की जय हो। पूरा दुनिया में भी कामदेव के राज हे, कामदेव के राज हे, तब दुनिया में सृष्टि के विस्तार हे। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। कामदेव मोहनी शस्त्र धारण करिस, मोहन शस्त्र, कामदेव मोहन शस्त्र धारण करिस, अब मार दिस। ओमे छाती वाती बेधा के लहू रकत आए वाला नहीं होय ओकर बान। हाँ, ऐसे काम रूप बान मारिस हृदय में, तहन अपने अपन ओ तपस्या में बइठे तेकर मन ह हले डोले चालू। मन ल ओकर चुला दिस कामदेव। अब मन चुला दिस तहन एकाग्र नहीं होथे, एकाग्र नहीं होथे तहन कतको मिलनी करी, बट ले देखिस, तपस्या अपने अपन खुल गे। उद्यालक के तपस्या खुल गे, कामदेव हिला दिस, बोलो शंकर भगवान की जय हो। जगा दिस। हाँ, जागिस तहान उद्यालक कथे, ये जरूर हमर पापच के चाल ए। ये अतका होय ना हमर ददत के चाल ए। मैं तपस्या में बइठे रहेंव तब तक के ओकर दाल निकलिस। अब मोला कुंवारत में बेटा दूहूं कहिके हमर तपस्या ल डोला दिस। नहीं, नहा खोर के हूं फेर बइठहूं कहिके। अउ उठिस, अब जाग गे त उठिस अउ नदिया में जाके डुबकी मार के लहरा लेथे। त ब्रह्मा देखत हे, ये नहा खोर के फेर बइठहूं कहत। इहीच बेरा हे, इहीच बेरा हे। त उद्यालक नहात रहय कइसे? जय गंगे, जय गंगे। अइसे फेर उफले, फेर बुड़े, फेर उफले, फेर बुड़े। एक घांव अइसे होइस, सर के नाक डहन पानी तिरा गे। अइसे, अइसे होत रहिस। अउ नाक डहन पानी तिरइस, तिरइस, पानी तिरइस। त नाक डहन पानी तिरइस, तहन ब्रह्मा के बेटा ल नाक में पानी तिरा देथे, छींकासी आथे, जोर से छींकिस। अउ जोर से छींकिस त का होइस? उद्यालक के नाक फूट गे। जोर से छींकिस त नाक फूट गे। अउ नाक फूटिस ते तरतर तरतर लहू बोहात। अइसे बोहाइस त अइसे छुइस, अरे, नाक फूट गे भई, लहू बोहात हे, कइसे करंव? अब गंगा नदी में खड़े हंव। हाँ, कैसे किया जाए? त एक ठन फूल में वो पूरा लहू ल पोंछिस हो। कमल के एक ठन फूल टोरिस, फूल में टोर लिस अउ टोर के पोंछ लिस अउ खड़ तीर में मढ़ाइस अउ फेर नहाइस। त नहाबे त अइसे झेलार होथे नहीं, पानी अइसे नहीं होथे। अइसे डुफलबे त नंदिया के पानी अइसे होही नहीं, तरिया के पानी अइसे होथे नहीं, हालथे नहीं वो, हालथे नहीं वो। भगवान की लीला देखो, लहरा अइसे अइसे होइस पानी के, वो खड़ में मढ़ाए रहय ते फूल ला, लहरा रपोट के ले आनिस, अउ बोहात बोहात लेगे। वो फूल में का हे? ब्रह्मा के बेटा उद्यालक के खून फूल में सना हे, अउ फूल बहते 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 कहाँ जात हे? नदिया बहात बहात सरजू मिले रहय। बोलो सरजू मैया की। ब्रह्मा के बेटा के खून फूल में सना हे, अउ फूल में झोंका हे, वो फूल ह बोहात बोहात जात। कहाँ? अरे अवधपुरी नगरी रे भाई, जहाँ राजा रघुराज। अवधपुरी नगरी भाई। माथे पे चंदा, जटा में गंगा, माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। पिया हलाहल विष का देखो प्याला, पिया हलाहल विष का देखो प्याला। ओ पिया हलाहल विष का देखो प्याला, पिया हलाहल विष का देखो प्याला, पिया हलाहल विष का देखो प्याला, पिया हलाहल विष का देखो प्याला। बोल दे शंकर भगवान की जय।